मैडम जी, एक बात बताओ, ये दरोगा जी ने हमारे साथ अच्छा करा, ऐसी जगह ड्यूटी लगा दी, यहाँ तो कोई मुस्सी का बच्चा भी नहीं आवेगा, मोकिल तो क्या आएगा। तू सही कह रहा प्रजापति, यहाँ ड्यूटी करके तो हमारा दिमाग ही गर्म होवेगा, जेब तो के गर्म होवेगी। अरे मैडम जी, देखे के चिढ़ाण लगा। अरे ओ शराबी, रुक, पहले अपनी चेकिंग करा, जब आगे को जाइए। मेरी काहे की चेकिंग? मेरे पे तो मैडम जी गाड़ी भी नहीं है। अरे गाड़ी नहीं है, यही तो चेकिंग है, इसीलिए चेकिंग करनी पड़ रही। सीधा हटो। अरे सीधा हो जा। एक लठ में ठीक कर देंगे तुझे। बस सीधा ही तो हूँ, देखना। आजकल के कूड़ा चुगने वाले भी एप्पल का फोन और बाइक रखे हैं। यूं ही तो चेकिंग करने का विषय है, और तू कुछ भी नहीं ले रहा। दरोगा जी, मेरे पास मोबाइल भी था और गाड़ी भी थी, पर अब नहीं है। अरे भाई, तो अब क्या मामा के चली गई वो चीज? मन्ने बेच दी इस दारू के चक्कर में। अब तो मेरे धोरे बस यू अड्डा ही बच रहा मेरा। खुली सड़कों पे दारू पीना जुर्म है। तो भाई, एक बात बता मेरे को, वैक्सीन की दोनों डोज लगवा ली तूने? दीवान जी, मैं डेली दो पौवे रोज पी लूं, तो मुझे वैक्सीन की जरूरत क्या है? और तुम्हें एक बात बताऊं, जो कोई डेली पौवे पीवे है ना, तो कोरोना उसकी पूंछ भी नहीं पाड़ सकता। अरे ओ शराबी, तू तो सरासर उल्लंघन कर रहा कानून का, तेरा तो काटना पड़ेगा। क्या? चालान। अच्छा, हाँ, चालान। दीवान जी, तुम मेरा चालान ना काटो, मुझे गिरफ्तार करके 1 साल को थाने में बंद कर दो। अरे ओ बावली पूंछ, लोग तो हवालात जाने से डरे हैं और तू अंदर जाना चाह रहा, ऐसा क्यों? बेरोजगारी और महंगाई के कारण घर में जीना महंगा पड़ रहा। दरोगन जी, तुम मुझे जेल में बंद कर दो, वहाँ कम से कम फ्री की रोटी तो मिलेगी। मैडम जी, दारूबाज तो घणा चालाक है, या गवर्नमेंट की फ्री में रोटी पाड़ने जा रहा। इसे गिरफ्तार करके तो सरकार घाटे घाटे में जाणी है कतई। तू ठीक कह रहा प्रजापति। अरे ओ दारूबाज, जा, मैंने तुझे माफ किया, निकल ले पतली गली से। चल, हो ले लंबा। ऐसा कैसे जाऊं? पहला मुझे 100 का नोट दो पौवा लाने को, जब जाऊंगा, नहीं तो मैं तुम दोनों के गले में पड़ूंगा। कर ले प्रजापति, नहीं तो ये तो हमारे गले में पड़ जाएगा। हाँ? वे पुलिस वाले कहाँ गए? मुझे ऐसा लगे मेरी लियो पौवा लेने गए ठेके पे। ठीक है, आ जाओ, मैं भी तो यहीं बैठा हूँ। हेलो मौसी जी, नमस्ते। हाँ मौसी जी, आज आपको मेरी याद कैसे आ गई? अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ हाँ, आ जाओ, ये भी थारा ही घर है। हाँ मौसी जी, आ जाओ, मैं आपकी खातिर शकरकंदी उबाल लूंगी और कढ़ी भी बना लूंगी। ठीक है, ठीक है, राम राम। अंगूरी, आज सांझ को तो खीर और पूरी बना ले। मेरा खीर पूरी खाने को बहुत जी कर रहा। आज तेरी डिमांड पूरी ना हो पावेगी, आज मैं कढ़ी बनाऊंगी। मेरी मौसी ने फरमाइश करी है, शाम को मेरी मौसी घर आवेगी। हैं? के कह रही, तेरी मौसी बर्गर खावेगी? अरे मैं कौन सा पे ना कर रहा हूँ, जितने खवावे उतने बर्गर खवा दिए अपनी मौसी को, पर मेरी लिए तो खीर पूरी बना दिए। अरे बहरे, शाम को मैं कढ़ी बनाऊंगी, मेरी मौसी ने फरमाइश करी है, तू खीर पूरी कल खा लिए। हैं? के कह रही, मेरी मौसी को गोदी में ठा लिए? ना भागवान, तेरी मौसी 70 साल की बुढ़िया हो रही, 2.5 कुंटल उसमें बोझ है, मेरी गोदी में उठे है क्यों? अरे बहरे, तेरा हो जाए बैल के सा मुंह, मेरी मौसी को ओला सोला बोलना, जो अनारों को पता लग गया ना तो तुझे हवालात में बंद कर देगी। हाँ, मकाऊ तेरी मौसेरी बहन अनारो पुलिस में हवलदार भर्ती होकर अपने आप को दरोगा मानने है के, जो मुझे हवालात में बंद कर देगी? उसकी वर्दी ना उतरवा दूंगा मैं। तेरे जैसे 56 फिरे हैं मेरी बहन की वर्दी उतरवाने के लिए। और सुन, अगर मेरी बहन के बारे में कुछ बोला ना तो मुझसे बुरा कोई नहीं होगा, समझ गया? के कह रही, अड़ज गया? यू गलूर सिंह अड़जने वाली चीज ना, यू तो अच्छो अच्छो को अड़जा के छोड़ दे। अपनी मौसी को कह दिए, म्हारे घर आने की टाल कर देगी। क्यों ना कर दूं, मैं तो अपनी मौसी को भी बुलाऊंगी और अपनी बहन अनारो को भी बुलाऊंगी। हैं? के कह रही, फुहारे में नहाऊंगी? मका लंका, तू फुहारे में नहा, या झोड़ में डुबकी लगा, पर तेरी मौसी इस घर में नहीं आनी चाहिए। अरे, मुंह फुला के कहाँ चली? मैं कहीं को भी जाऊं, तू के लेवे? देख लो भाई, यू अंगूरी तो गुस्से में आके चली गई। अब मैं अकेला के करूं? मैं भी घूमण चलूं। रै मंगते भाई, तन्ने हफ्ता पहले जो मेरे ते 100 रुपए लिए थे, वे तन्ने मुझे आज लो दिए नहीं। मेरे वे 100 रुपए काट तावड़े। ताऊ जी, मैं मारगिरी नहीं हूँ, मैं भूल गया था, नहीं तो तुम्हारे पैसे मैं पक्का दे देता। हैं? के कह्या, मुझे धक्का दे देता? रै बेईमान, उधार तो तन्ने मेरा चुकाया नहीं, ऊपर ते धक्का भी देगा मुझे। का तो मैं दे के दिखाऊंगा तुझे कैसे दिया जा। ताऊ, तू बावळा हो गया, तू मुझे क्यों तमाकू डाल कूट रहा? हैं? के कह्या, मैं तुझे लूट रहा? रै हराम के बीज, क्यों झूठ बोल रहा? मैं तुझे कहाँ लूट रहा? मैं तो तेरे पर तो अपना कर्जा मांग रहा। ताऊ, यो गुठ मार मार के कर्जा मांगने कौन सा तरीका तुम्हारा यो? लो ताऊ अपने 100 रुपए, तुम्हारा म्हारा हिसाब बराबर हो गया। हैं? के कह्या, सारा गुड़ गोबर होग्या? रै गुड़ का गोबर कैसा होग्या? तन्ने मसाला ढंग तै ना गेरा था के? अरे बहरे ताऊ, तू मैं ढंग से सुनता तो है नहीं, तुझे मैं कैसे समझाऊं? तू तो बहुत बड़ा आदमी है। ये तो तू ठीक कह रहा, वो तो मैं हूँ ही। ताऊ, तेरे जैसा भला आदमी गांव में है नहीं मदद करने वाला। ताऊ, तू तो बिल्कुल देवता है, देवता। हाँ भाई मंगते, इस बात को तो तू बिल्कुल ठीक कह रहा। बस तो ताऊ, तू मुझे एक हेल्प और कर दे और 200 रुपए उधार और दे दे। हैं? अचार दे दे? रै बावली भेड़, मैं कोई अचार का डिब्बा ले रहा हूँ जो तुझे अचार दे दूं? भाई, जो तुझे अचार लेना हो, सांझ को मेरे घर आ जाइए। अरे ताऊ, मुझे अचार ना चाहता, मुझे तो 200 रुपए तुम उधार दे दो। अच्छा अच्छा, 200 रुपए उधार मांग रहा, उल्टे कद को देगा? 2 दिन बाद दूंगा। हैं? के कह रहा, पाद दूंगा? रै हराम के बीज, कब्ज के मरीज, यहाँ पाद के सड़ान ठाओगा के? ताऊ, मैं पादने को ना कह रहा हूँ, मैं तुम्हारे 2 दिन पीछे दे दूंगा 200 रुपए। जा टल जा यहाँ तै, कदी तुझे दे दूं अभी उधार सा। ठीक है, तो ताऊ जा रहा मैं तो। ताऊ बहरे को पागल मान रहा था, दे दी ना मन्ने साले को खुराक। अब मैं अपने घर को जाऊं, कदी सुसरा कोई और मांगने लगे मेरे तै उधार। अंगूरी, ओ अंगूरी, ए मैं टहल का आ गया, मेरे लिए रोटी ले आ, बहुत जोर की भूख लग रही। अंगूरी, मगर ना तो तन्ने मेरी बात का जवाब दिया और ना अब लो रोटी लेकर आई। कहाँ बड़ रही तू? पता ना के बात है भाई, ना तो यो अंगूरी हुंकारा ही भर रही, ना रोटी लेकर आ रही। आज तो भाई मुंह कैड़ा ही फुला रख्या दिखे, ये तो वहीं जाके मनानी पड़ेगी। तो भाई कहीं भी दिखाई ना दी। मुझे ऐसा लग रहा है, यो अंगूरी नाराज होकर घर ते ही भाज के दिखे। अब के करूं? अरे मेरी अंगूरी, तू जरा सी बात पर मेरे ते रूस के क्यों चली गई? अब बता, मेरी रोटी कौन पोवेगी या मेरे लत्ते कौन धोवेगा? और सबसे बड़ी बात तो यो होगी, मेरी गैल लड़ाई कौन करेगी? अब कैसे रहूंगा उसके बिना? इसे तो ढूंढ के लाऊं भाई, मैं कहीं मिलूं तो। अरे अंगूरी, ओ अंगूरी, मैं यहाँ छोड़ के कहाँ चली गई बेसहूरी? अब मैं कैसे करूँगा? हाय, भूखे मरने के ढंग हो गए मेरे तो अंगूरी। अरे अंगूरी, ओ अरे ताऊ, के बात, क्यों रो रहा? अरे भाई, मैं न्यू रो रहा हूँ, तन्ने मेरी अंगूरी देखी के कहीं जाती हुई? मुझे छोड़ के भाज गई। बस ताऊ, कसम गुफा वाले बाबा की, ताई कहीं नजर नहीं आई। हैं? के कह्या, सलीम का जमाई? इसका मतलब तो लाला यू हुया, सलीम के जमाई की गैल ही भगी मेरी अंगूरी। आज हम साले को सलीम के जमाई को ही देखेंगे। अरे ताऊ, कर ले जो तुझे करना, जा। देखेंगे भाई आज उसे। कुंवारा सलीम का जमाई साबूत, इनने तो एक बुरखे वाली बीरबानी भी बैठा रखी मोटरसाइकिल पे। इस साले की चाल मैं समझ गया। यू मेरी अंगूरी को बुरखे में लको के ले जा रहा। चल काटूंगा साले तेरी आस की आज। ओ ताऊ बहरे, तेरा दिमाग चल गया के? या सवेरी सवेरी बिन पाणी का पौवा खेंच रख्या, जो बीच रास्ते में अड़ गया। मेरा रास्ता छोड़ दे, ना तो तेरे ऊपर मोटरसाइकिल चढ़ा दूंगा। ओ सलीम के जवाई साबू, यू अंगूरी मेरी गैल घरों लड़ कै आई, तू इसे भगा के ले जा रे। मेरी मलाई को तू खा जागा। अरे अंगूरी, तू भी घणी बेवफाई दिखा री, जो मुझे छोड़ के इस लफंगे के गैल भाग की जा री। एक काम कर ले, इसे गुस्से को थूक दे और घर को हो ले। ओ बहरे, तू बावळा हो गया के, जो मेरी बीबी को अंगूरी बता रहा? हैं, के कह्या, मैं इसे सता रहा? अरे यू मेरी लुगाई है, मैं इसे सताऊं या ना सताऊं, इस बात तै तू धार ले। ओहो, मैं समझ गया ताऊ, तुझे खुराक की जरूरत है। रुक जा, तो तुझे खुराक देनी ही पड़ेगी। अरे, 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 हट जा, हट जा। अरे, अंगूरी तू भी मार री के? हट जा। अरे, बच जा। अरे, बच जा। अरे, के मामला है? अर तम इस ताऊ को क्यों पीट रहे? भाईजान, मैं अपनी बीवी रुखसाना को लेके अपने घर जा रहा था। इस ताऊ बहरे ने म्हारा रास्ता रोक लिया और मेरी बीवी रुखसाना को अपनी बीवी अंगूरी बता रिया। ए बे ताऊ, तेरा दिमाग सट्या ग्या के? जब तू दूसरों की लुगाई को अपनी अंगूरी बतावैगा तो पिटाई तो होणी है। भाईजान, इसकी हरकत पे तो मन्ने भी कम पिटता। मेरी जगह कोई और होता ना, तो इसका बनूस ठा देता। हैं? के कह रहा तू, मुझे जूस पिया देता? अरे भैया, मुझे ना पीना तेरा जूस, मुझे तो बस मेरी अंगूरी दे दे। अरे बट, यू तेरी अंगूरी नहीं है, यू तो मेरी रुखसाना है। हैं? के कह्या, यू तेरी रुखसाना है? रे यू रुखसाना तो इस रुखसाना को तू ही ले जा, मैं तो अपनी अंगूरी को कहीं और टोह लूंगा। अरे भाई, तम दोनों भी अपने घरों जाओ, अर ताऊ तू भी अपने घरों जा। चलो जी, जाओ। आ रुखसाना, बैठ। बताओ भाई, अपनी अंगूरी को कहाँ तलाश करूं? चलो कोई बात ना, कहीं और ढूंढूंगा, कहीं तो पावेगी। अरे आ जाओ, आ जाओ, खानदानी ज्योतिष के पास आ जाओ। खोया पाया, लूटपाट, अपना भविष्य दिखवा लो। फीस मात्र 500 रुपए, 500 रुपए, 500 रुपए। खोया पाया 500 रुपए में, भविष्य दिखवा 500 रुपए में। ज्योतिषी महाराज, राम राम। राम राम जी, राम राम। बोलो, क्या है तुम्हारा काम? हैं? के कह्या, झंडू बाम? झंडू बाम तो जी मुझे आज जरूर लगाणा पड़ेगा। वे दोनों लोग लुगाई आज तो मुझे तसल्ली तै कूट गए। बाम बाम तो लगवाते रहना जजमान, पहले ये बताओ मेरे पास क्यों आए हो? मका ज्योतिषी जी, किसी का सामान खो जाओ या किसी का कोई माणस रळ जाओ, देख के उसे भी बता दो जी तम। देखो जजमान, मैं हूँ महान ज्योतिषी, मैं किसी का खोया हुआ और भविष्य बिल्कुल सटीक बताता हूँ, परंतु फीस लेता हूँ पूरा 500 का नोट। हैं? के कह्या, अखरोट? अच्छा अच्छा, ज्योतिषी जी, आप अखरोट खा के बताओ। अखरोट तो तमें मैं दो बोरी खवा दूंगा, बस तम मुझे न्यू बता दो, मेरी अंगूरी अब है किस जगह? जजमान, अखरोट को मारो झाड़ू, पहले मेरी फीस के 500 रुपए दो, फिर मैं तुम्हारी अंगूरी का पता बताता हूँ। हैं? 500 रुपए लेकर अंगूरी का पता बताओगा? ठीक है, अंगूरी के लिए तो मैं 500 रुपए भी खर्च कर दूंगा। ठीक है पंडित जी, यू तो लो 500 का नोट। अर अब मुझे न्यू बताओ, मेरी अंगूरी किस कछोटे की गैल भागी और वो अब इस टाइम मुझे कहाँ मिलेगी? जजमान, मेरी ज्योतिष विद्या के अनुसार तुम्हारी बीवी तुमसे बहुत नाराज है और वो बम्बई वाली ट्रेन में बैठी है और उसके हाथ में एक समोसा है। हैं? के कह्या, उसकी गैल उसका मौसा भी है? इस मौसा मौसी ने तो मेरा घर बर्बाद करा। मेरे जैसे जवान पट्ठे को छोड़ के उस कुरकले मौसा की गैल भागी। उन मौसा मौसियों पर गिर जाओ हवाई जहाज। जजमान, अब रोने से कोई फायदा नहीं है। अब तुम जल्दी से जाकर पुलिस थाने में अपनी घटना की एफआईआर लिखवा दो। ठीक है पंडित जी, अब मैं चलूं। पुलिस में तो भाई अंगूरी की मौसी की लड़की भी है अनारो, उसी के आगे जाके अपना दुखड़ा रो। मैडम जी, सिर में दर्द हो लिया। कति बोर हो लिए। प्रजापति। हाँ जी। आज शाम को दरोगा की दावत करनी पड़ेगी। दारू के साथ चिकन फ्राई भी खिलावेंगे और कल से अपनी ड्यूटी कहीं और लगवाएंगे। मैडम जी, मैं भी इसी बात को सोच रहा। यहाँ रह के तो बाबा जी का ठुल्लू भी हाथ ना आने का। ये कुछ भी ना। मैडम जी, अरे गैल में मुर्गी भी ले रहा, और बिना मास्क के आ रहे। अरे प्रजापति, यू मुर्गा ना है, यू तो मेरे जीजा जी हैं, मेरी मौसेरी बहन अंगूरी के पतिदेव। राम राम जीजा जी, आज इधर कैसे घूम रहे? जिज्जी को भी साथ ले आते। हैं, के कह रही है अनारो? जिज्जी को चाट खुआते? चाट उसे कैसे खवाता? तेरी जिज्जी तो बम्बई भाज गई। हैं? मुंबई भाग गई? पर क्यों? अंगूरी के फोन पे तेरी मम्मी का फोन आया होगा, वे सांझ को यहाँ आती होंगी। उन्होंने कढ़ी खाने की फरमाइश कर दी होगी, मन्ने खीर पूरी खाने की फरमाइश कर दी। इतनी सी बात पे मेरे ते झगड़ के तेरी जिज्जी बम्बई भाज गई। अब बता मैं क्या करूं? जिज्जी का फोन तो बंद आ रहा, बड़ी कमाल की बात है, जिज्जी एकदम मुंबई भाग गई। मैडम जी, हीरोइन बनने गई होगी वो, और मुझे लगे बन के ही आओगी। अरे, मोटी भैंस भी हीरोइन बनती होंगी, बात कुछ और है। मैडम जी, बात सुनो, मुझे ऐसा लगे थारा जीजा ना थारी जीजी का मर्डर कर दिया हो और भोला बन के ढूंढण आया हो। प्रजापति, ऐसा नहीं हो सकता, लेकिन इस भैरे जीजा पे शक तो करना ही पड़ेगा। इस मामले की तहकीकात पूरे तरीके से करनी पड़ेगी। बिल्कुल ठीक कह रही हो मैडम जी। जीजा जी, जीजी का सुराग तो मैं लगा लूंगी, लेकिन पहले आप मुझे अपने घर लेके चलो, वहाँ मुझे पड़ताल करनी पड़ेगी। हैं? के कह रही है अनारो? भूख हड़ताल करनी पड़ेगी? बस तू मुझे न्यू बता दे, भूख हड़ताल करने ते मेरी अंगूरी उल्टी आ जागी के? करेंगे भूख हड़ताल। चल, कहाँ चल रहा भूख हड़ताल करने? जीजा जी, तुम्हारे घर चलेंगे। चलो फिर। चलो, चलो हवलदार, बाइक चला। ले, सोटा पकड़ो। चल भाई, चल। आ जा जीजा। अरे अंगूरी, तू अपने मौसा की गैल बम्बई चली गई थी, इतनी जल्दी उल्टी कैसे आ ली? अरे नासपीटे, तेरा दिमाग चल गया है क्या? जीजी, तुम जीजा से झगड़ के कहीं चली गई थी क्या? ए बहन, मौसी आने को कह रही थी, तो खाने की बात पे हम दोनों का झगड़ा हो गया। मैं प्रधान के यहाँ चाय लेने चली गई। अब मेरे पीछे इसने के सांग करा, मुझे ना पता। जीजी, जीजा ने तुम्हें घर ना पाके यूं सोचा कि तुम किसी के साथ भाग गई। हैं? के कह रही, तेरी जीजी जाग गई? ए, जो सोई कहाँ थी जो जाग गई? इनने तो उल्टी मेरी नींद खराब कर दी। अब इसते न्यू तो बूझ ले, यू कहाँ भाग गई थी? अच्छा, भाग गई बता रहा नासपीटे, मैं तो छा लेने गई थी। और ध्यान रख लिए, जिस दिन इस घर को छोड़ के भाग गई, उस दिन तुझे छठी का दूध याद आ जाएगा। हैं? के कह रही, जल्लाद आ जाएगा? अच्छा, अच्छा, मुझे ऐसा लगे अंगूरी, तू जल्लाद की गैल ही भागेगी। जीजा, मेरी जीजी तो मम्मी के लिए कढ़ी बनाने खातर प्रधान के यहाँ चाय लेने गई थी और तमने यूं सोच लिया कि वो मौसा के साथ मुंबई भाग गई। मुझे थोड़ा ही पता था, मुझे तो ये बात ज्योतिष ने बताई थी। रे जीजा जी, तुम इन ढोंगी ज्योतिषियों के चक्कर में मत पड़े करो, नहीं तो किसी दिन घणा बड़ा नुकसान कर लोगे। और ताऊ जी, एक बात बताऊं, पहले मामले की तह तक पहुंचना चाह, फिर उसकी तहकीकात तक जाना चाह। अरे ओ हवलदार, तू ना म्हारे तै घणा समझदार, हम सब जाणे किस टाइम के करना, तू हमें घणा ज्ञान ना बांटे। अरे ओ झकोई, सब जानूं तेरा दिमाग कितना सही है। अगर इतना सही होता तो तू मुझे भगोड़ी ना साबित कर देता। और तेरा दिमाग अरे, अरे। ठीक करके रहूंगी। अरे, अरे, अरे। अरे, मर गया। अरे मकान आळो, बचा ले मुझे इस खतरनाक लुगाई तै, ना मुझे आज ही खा जागी। जीजा जी, थारी साली है पुलिस वाली, बिना लिए दिए ना करती कोई काम। यू तो तू ठीक कह रही, मुझे थारा दोनों का पता, तम दोनों बहन हो पूरी हराम। You are watching Sonotech video.